संगवारी हो, फाइनली हमन देख सकत हो, अब जाए के लिए रेडी हो गए शादी घर में, बिहाव घर, काबर कि आज मड़वा अउ पर्री म हाड़ही संगवारी हो। अउ ईशु पार्थ ला नहीं ले जा सकथन, देखव, काबर कि ईशु के तो आज ही एग्जाम रहिस हावे अउ कल छोड़ परसों हे, अउ पार्थ के भी ट्यूशन वगैरह 10 दिन ओकरो ही बचे हे, त नहीं लेगत हन ओला, हम दोनों ही जात हन, है ना। चलो संगवारी हो, मिलबो उंचे पहुँच के। अब अभी घर पास से निकलत हन हमन हर, तो चलो कंटिन्यू बने रहना, वहीं पहुँच के मिलबो, आप मन एंजॉय करबो। तो देखो संगवारी हो, हमन पहुँच गए धमतरी, धमतरी के घड़ी चौक। तो अभी हमन एक जगह बिहाव घर जाएंगे। देखो जिहाँ ना तेल उतार के नहवाए धोवाए के तैयारी, काबर कि एकरो घर बारात आही, त बिहाव के नेवता रहिसे। और ये रहिसे हमर यहाँ भाभी के, ओखर भतीजिन के, त ओखर घर आए रहे हावन। और अब नेवता आए रथे संगवारी हो, त है ना, देना लेना पड़थे। तो फिर बाकी उतना टाइम तो नहीं आ पाबो, काबर कि आजेच हमर भांची के घलक पर्री म हाड़ही और तेल चुरमाटी सब चीज होही। तो यहाँ पे मैं हर पहुँच गे हावों और यहाँ नचई कुदई चलत हे, देख सकथो आप मन हर। और एती देखा दुल्हिन ला, ओला नहा के, मतलब कि झुलना झुलाए बर ले जाही संगवारी हो, त एकरे बिहाव हरे। अउ एती भाभी तो बाजा अउ म्यूजिक हेबे संगवारी हो, है ना, तो जो बोलत हन ना ओरिजिनल वॉइस के साथ, तो ओला मैं हर म्यूट कर दे हावों। और इहाँ ले फिर डायरेक्ट हमन ह निकलेंगे, का बोलथे, हमर यहाँ दीदी घर। और भाभी ह घलक अइसे होगे कि अपन भतीजिन के ढेड़हिन बने हे। अउ लगिन ह अइसे रहिस संगवारी हो कि एक दिन में धमतरी में हमर सगा मन घर पारिवारिक हरे, इहाँ चार जगह, पांच जगह बिहाव होत रहय, त काखर घर जाही, काखर घर नहीं जाही। लेकिन संगवारी हो, दीदी घर पहुँच गेन। चलो चलथन अउ दिखाथों आप मन ल अंदर के काय काय होत हे अभी बिहाव घर में। आज ही चालू हो जावे। चलो, ब्लॉगर आ गए, आगे लगथे मन तो मड़वा काट के आगे हैं। हैं? चल। तरिया पार चल रहे हैं। सब ला वीडियो करके भेज दे रहे हैं। नाचे हन तेला, ते नाचे त बने, अब नाचे। टूट गए हैं। सगा मन देखव संगवारी, पूरा नेंग हो चुके रिहिस हावे, और हमर में मुर्रा चना बांटथे, वहू नेंग हो चुके रिहिस, लेकिन सगा मन बैठे रहिस, जेकर पाँव परे हन, तो उपास खाना पीना चलत हावे। और इही डहन खाना पीना बनही संगवारी हो, तो सगा मन ला खवात हे, तब ओमन निकलही, तब ओ डहन अपन चुरमाटी वगैरह के तैयारी करही। आप मन में कैसे होथे, तेला जरूर से बताओ। तो यहाँ पे मैं भांची पास आए हूँ, तो चलो ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो। तो मैं पर्री म हाड़ी वाला वीडियो दिखाऊंगा कहत रहे हूँ, लेकिन मोर आते तक हो गए। तो संगवारी हो, हो गए। हाँ। ले अब तिही बोल, काय काय होइस तेला एक कनी बोल दे। हाँ, महू कहाँ देखे हव, गे हव, पूजा करे हव। हाँ भाई, पूजा बस तो होथे, पर्री म हाड़थे ना, त पूजा होथे, अउ मंडप छाइसे, तेल देख चुके हो, मतलब तेला तो जेंट्स मन जाथे, वहू मन गए होंगे, लइका मन के कारण आ नहीं पाए त, लेकिन अभी वो लुक में हावे, मतलब उन्हें थामस कम से कम चेंज करने वाला है ना? लेकिन अच्छा हो गया, कम से कम नहीं बाँचे तो। बस कर बोले। ये लुक ह देखे मिल के संगवारी हो, काबर थोड़ा हन कपड़ा लाने रथे ना, पर्री वर्री लानथे ना, तिही पूजा करथे। हाँ, वो दे, वो दे, लाने। पर्री वर्री लानथे, तनी चुरमाटी दव तेला सब जाबोन। कोई बात नहीं संगवारी हो, दुल्हन ला देखे मिल गया आप मन ला, है ना? दुल्हन ला तो देखे मिल गए, और बाकी आप मन सांझ कुन एंजॉय करहू चुरमाटी दव तेला के, ना मिली? और बाकी झन एकदम, हाँ। लाइक करना, सब्सक्राइब करना, और भर भर के कमेंट करना। कमेंट करना। मोर बिहाव। तो चलो बने रहो आप मन, ठीक है। आधा आधा खा खा गाबो अउ रबो यार। हमर बेटा कुर्सी में खा खा नहीं चली जाए, बोले बता। हाँ। अबे देखर वीडियो शूटिंग न सही। ए तोला इसने देखिए खुखार ए, खुखार। मामी है, उपास नहीं अपन भांजी के है में। ए लड़े लाए। होते हैं। हम तो तोल कहा था लेके जाया करके, आधा बस खाए है, रुक ना यार। अब यही खा रहे हम, का करबो, वहाँ गे रहे तो। कैसे लो, ये हेल करो, हम बनाओ। काय बनात हस मामी, ते का रे हा? है? पूड़ी? पूड़ी कथे, गलत बोलत हे। चौसेला रोटी कथे, चौसेला कथे का? कैसे रे, का तो बना चौसेला रोटी। ना, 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 फटाफट से पतला बना। और अउ चिल्ला, अउ चिल्ला। ए जैसे टाइम चिल्लाबे ना, तैसने बनात रहे, चिल्लाथे। त मैं का करूँ? तो संगवारी हो, आज जो होइसे मड़वा काट के अइसे भांची के लगिन पूजा हो चुके हे। और एकर बाद देख सकथो, दौतेला शाम किन जाए के लिए अउ चुरमाटी जाए के लिए चौसेला दौतेला रोटी बनत हवे। तो संगवारी हो, ये वाला ब्लॉग कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर से बताओ। आगे आप मन ला बहुत एंजॉय करे मिलही चुरमाटी में और मैन नाचा के। तो कंटिन्यू बने रहना, नवा रहू संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू और फुल एंजॉय करहू। अउ छत्तीसगढ़िया बिहाव मन में अइसने ही मजा आथे। घर परिवार के रहे रहिबे तब तो अउ फुल ज्यादा ही मजा आथे। अउ एक से एक गोठ सुने अउ गोठियाए ल घलक मिलथे संगवारी हो, त बहुत ही मजा ही। अउ बड़ दिन बाद हमर परिवार वाला में अभी बिहाव होथे ना, तो आप मन ला तो मोर ये फर्स्ट ही मोर चैनल में बिहाव वाला ब्लॉग फैमिली वाला देखे ला मिलही। अउ बहुत ही एंजॉय रही आप मन के लिए कि मजा ही आ जाही आप मन ला। आप मन ला घलक अइसे लगही कि नहीं, हमन घलक उहेंचेच हावन अउ फुल एंजॉय करत हन। अउ नचई कुदई ला तो देख के तो आप मन हर अउ एकदम ज्यादा खुश हो जाहू। तो देख सकथव यहाँ पे रोटी बन चुके हे। तो आज की वीडियो यहीं तक। जय जोहार।